स्वर्ग मर्त्य पाताल त्रिपुर मध्य समस्त गोटाए लक्ष्य समस्ते बसवा चाहती मोर इंद्र आसने किंतु नय कहारी को देवी नहीं मोर इंद्र आसन से निर्बोध वृतासुरटा धाई आसी बलात्कार बसवा मोहर राजा सिंहासने किंतु अक्लेश्वर वज्रघाते हराइला प्राण किंतु बाकी रही तार एकमात्र कन्या से मणिकर्णिका मध्य मो केबे न करी क्षमा हाँ हाँ केबे नुहे कहीं कर्णिका प्रति तुम्हारा एते क्रोध पिता कहीं ना सेटा हेउछे मोर चिर शत्रु से वृतासुर कन्या पिता वृतासुर होई पड़े तुम्हारा शत्रु चित्रसेन किंतु ताहार कन्या नुहे चित्रसेन ताहार कन्या हेउछि मोहर परम मित्र चित्रसेन आउ मो ताकु भल पाई देई अछि कथा ताहार मथारे देबी श्रीमत सिंदूर नाय चित्रसेन नाय पिता से शत्रुर कन्याटा केबे हेले होई पारिबो नाही मोहर कुलपत किंतु मोर पत्नी हेबो चित्रसेन ताहा पाई काटी देबी तुमर शिर को चुप कर चित्रसेन कौन कहलु तू अबे कौन कहलु तो पुणी काटी नेबो ए देवराज इंद्र शिर हां आउ कथा देइछु से मणिकर्णिकार निकटे हां पिता मो तते आजे स्तब्ध हो पिता अस्त्र उठाइबा को चेष्टा करो नहीं रखो निजर सम्मान चित्रसेन तो ता मथारे सिंदूर देबा पूर्वरु मु से कन्निकट को बद्ध करिबि बद्ध नाई पिता सामान्य दानव कन्या बोली भाव मणिकर्णिका सुंदरी सामान्य दानव कन्या बोली भाव मणिकर्णिका सुंदरी शक्ति अंगे पुरी रही अच्छी कहीं न होई बेसरी देवी मथा सिंदूर मधु होइब आंभर पुर देवी मथा सिंदूर अस्त्र कर मोहर साथीर रक्षा कर तुम अस्त्र कर मोहर साथीर रक्षा कर तुम चित्रसेन काटिने बीते ताहार करे सत्य रक्षा हेब मोर एहार तगिर एही कथा मोर सत्य गिर हे एहार तगिर नाय चित्रसेन नाय जय पुत्र तो चाहे पितार विरुद्धे आउ जय पुत्र न माने गौरव करोचन सेटा केबे पुत्र हवा पाई संपूर्ण अधैर्य मो आज तते केबे न करिबि कौन करिबो मो तते आज बद्ध करिबि बद्ध हे बंद करो पिता पुत्र जुदा बंद करो हे कोन स्वामी हे कोन होईची देखो रानी तुम उद्धत पुत्र को देखो स्वामी से पुणी अस्त्र उठाई छे काटी नेबो ए देवराज इंद्र शिर को आ रक्षा करी छे से कन्निका हस्तरे देव मोहरी शिर को आ कथा देई छे ताहार मथारे देव से सिंदूर चित्रसेन हाँ हाँ यह सत्य मो ताकू भल पाई आउ जदि न पाए ध्वंस करी देबी ए देवराज इंद्र आउ आज ठारू चलिबो ए अमर कटक हाँ हाँ ए अमर कटक चित्रसेन
କଥା ଟିକେ ଶୁଣିଲେ ଧନ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ନାଇଁ ରାଣୀ ନାଇଁ ମୋର ମଧ୍ୟ ହେଉଛି ପ୍ରଥମ ଲକ୍ଷ୍ୟ ମୁଁ ବଦ୍ଧ କରିବି ସେ ମଣିକର୍ଣ୍ଣିକାକୁ ନଥିବ କଣ୍ଟକ ବାଜିବ ପାଦରେ କାରଣ ମୁଁ ଅନ୍ୟ କେହି ନୁହେଁ ମୁଁ ହେଉଛି ସ୍ୱର୍ଗ ଅଧିପତି ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଆହା ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ସ୍ୱାମୀ ମୋ କଥା ଟିକେ ସ୍ୱାମୀ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ସ୍ୱାମୀ କଣ କରିବି ମୁଁ କଣ କରିବି ମୁଁ ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ମଧ୍ୟରେ ମାନବୀ ପାଇ ଆଜି ପିତା ପୁତ୍ରଙ୍କର ଯୁଦ୍ଧ ଚାଲିଛି ହେ ଈଶ୍ୱର ଏ ତମ ସୃଷ୍ଟିର ଏକି ବିଚାର ପ୍ରଭୁ ଯେତେ ସାଥ ଦେବ ମତେ ଦିଅ ହେ ଈଶ୍ୱର ରକ୍ଷା କର ହେ ଈଶ୍ୱର ରକ୍ଷା କର ତୁ ମୋହରି ସଂସାର ଜୀବନର ଅଙ୍କା ବଙ୍କା ରାସ୍ତା ସେଥିରେ ପୁଣି ଖାଲ ଠିପର ରାସ୍ତା ଆଜି ସେଇ ଦୂର ପାହାଡ଼ ଉପରେ ଛିଡ଼ା ହୋଇ ଭାବୁଛି ମୁଁ ଆଗକୁ ଯିବି ନା ସବୁଦିନ ପାଇଁ ପଛକୁ ଫେରି ଆସିବି ଆଗକୁ ଗଲେ ଜୀବନ ସାରା ଖୁସିରେ ଛାତିଟା ପୁରୀରେ ଉଠିବ ଆଉ ପଛକୁ ଫେରି ଆସିଲେ ଜୀବନ ସାରା ଖାଲି ଦୁଃଖ ପରେ ଦୁଃଖ ତୁମେ କୁହ ଈଶ୍ୱର ଏଠି କାହାକୁ ଛାଡ଼ିବି କାହାକୁ ମୁଁ ରକ୍ଷା କରିବି ନା ପୁତ୍ରକୁ ନା ମୋ ମଥାରେ ଧରିଥିବା ସିନ୍ଦୁରକୁ ରକ୍ଷା କର ଈଶ୍ୱର ରକ୍ଷା କର ମୋର ଏଇ ସକା ସିନ୍ଦୁର ତା ନହିଲେ ଜାଣିବି ଏଥିପାଇଁ ଦାୟୀ କେବଳ ସେଇ ମଣି